वीडियो सेटिंग देख के। हाँ, सेटिंग देख के, बस सेटिंग नहीं, शूटिंग। सेटिंग नहीं, शूटिंग देख के। मरना है क्या भोसड़ी के? मरना है, तेरे को डर नहीं लगता? अरे, कहना क्या चाहते हो? जय जोहार, नमस्कार सबो संगवारी मन ला। संगवारी हो, एक गाना के शूट चलत हे, छत्तीसगढ़ी गाना के। आप मन देखत हो लोकेशन के ट्रैक में। एमे रिहर्सल चलत हे, रिहर्सल चले के बाद हमारे दीपक भाई शूट करत हे और शूट लगे के बाद ही पूरा आप मन ला दिखाया जाए बढ़िया तो अच्छा। अरे हमारे जनता भाई, कैसे लगत भाई? बहुत अच्छा। ये जनता है। वीडियो सेटिंग देख के। हाँ, सेटिंग देख के बस। कहाँ बढ़िया। तो ठीक है, कौन से गाँव है भाई? ये है इतवा पानी। इतवा पानी। तोर का नाम है? अंश यादव। अंश यादव। बहुत अच्छा लगिस भाई मिल के। गाना के दूसरा स्टेप हे, जेखर रिहर्सल चलत हवय। एक स्टेप पूरा हो गए, दूसरा स्टेप चालू होवत हे, अभी रिहर्सल चलत हवय। एक टेक ले बर बहुत, बहुत, बहुत ज़्यादा कुछ, मतलब, मेहनत करे ल पड़थे। एक कनी गलती ला भी एमे कॉम्प्रोमाइज़ नहीं करे जावय, है कि नहीं? और बहुत बारीकी से शूटिंग करत हवय, बहुत मेहनत लगथे यार। 2 दिन हो गए एक गाना शूटिंग करे में, कल भी हो रहिस हे, आज भी। देखत हव, बहुत ज़्यादा। हमर का हे, गाना ल देखथन 5 मिनट के, अउ वही में फैसला कर देथन कि गाना कैसन हे, खराब हे, अच्छा हे। लेकिन ये चीज़ ला, मेहनत ला आप मन देख के ही जान सकत हव कि कितना मेहनत लगथे एक ठो गाना बनाए बर, है ना? कितना आदमी लगथे और कितना पैसा लगथे और कितना मेहनत लगथे। देखत हव, धूप हे अउ ए मेरन पूरा आर्टिस्ट मन बार बार, बार बार, बार बार वही चीज़ ला, है ना? तो ये सब चीज़ एक गाना शूट करे में लगथे। तो आप मन एला देख के जानिए हो कि कितना मेहनत लगथे, है कि नहीं? और ये रहिस हे हमर जनता, जेन मन बैठे हवय, ये एक से पधारे हे। और ये पूरा आर्टिस्ट, डायरेक्टर, एक्टर और ये सब। राम राम सिया राम सतनाम सब्बो भाई मन ला। जी हाँ, मैं हूँ अपन के नानू भैया, लेके आए हूँ एक धमाकेदार वीडियो। जी हाँ संगवारी हो, चुपे के दल है, कोनो ल मत बताओ। संगवारी हो, एमे छत्तीसगढ़ी गाना ला फिल्माए जाथे। जी हाँ संगवारी हो, आप मन देखत हो कैमरामैन, डायरेक्टर सर, अरे मैं असिस्टेंट डायरेक्टर मन पीछू में बड़ा बारीकी से देखत हवय। एमे गलती से भी गलती नहीं होना चाहिए भाई, ये बात की ख्याल रखे जाथे। संगवारी हो, पहला स्टेप तो पूरा हो गया, दूसरे स्टेप के लिए पूरा सेटअप और लोकेशन देखे जात हवय। एमे पूरा टीम एमे बड़ा बारीकी से इंतजाम करत हे। आप मन ल बता के बड़ा दुखी लगत हे कि दूसरे स्टेप भी बहुत ही जल्दी पूरा हो गए, तीसरे स्टेप के लिए चालू। अरे राम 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 राम, आप मन सोचत हो ये का मछली पकड़त हे? नहीं नहीं संगी हो, इमन हीरो हीरोइन गाना के, जेन मन पानी के शूट के लिए नीचे के। अरे बाप रे, ये तो और खतरनाक सीन है रे भैया। जी हाँ, धार में हीरो हीरोइन ले सुआ दे हे। तो ये करत का हे, का नाटक चलत हे? तो संगवारी हो, आप मन ल बताना चाहत हूँ, डायरेक्टर के जेन बात रहिथे वो पत्थर के लकीर हे। जी हाँ, जो बात बोल दी वो सो होना है। पानी में उतरना है तो उतरना है। देख लेव संगवारी हो, यहाँ तक कि कैमरामैन ला भी पानी में उतार दी गई। बहुत ही मेहनत लगथे भाई ये गाना शूट करे में। 5 मिनट के गाना आप मन ला देखत हो कितना मेहनत लगथे। 2 दिन हो गए, पूरा गाना हो चुके नहीं है। बेचारा मन ला ठंडी ठंडी पानी में कैसे उतार दे हे। जी हाँ संगवारी हो, दोनों के दोनों बहुत ज्यादा कांपत हवय और बहुत ही मेहनत लगथे। बार बार, बार बार वही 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 चीज ला करवाथे। इनला आधा घंटा हो गए लगभग पानी में डूबे और बहुत ही ठंडा भी है पानी नदी के। देखो संगवारी, वही वही सीन ला बार बार करे जाथे जब तक कि वो फाइनल ना हो जाए। डायरेक्टर साहब पूरा के पूरा टीम ला पानी में उतार दे गए हे और यहाँ पर पब्लिक भी देख के आनंद लेवत हे वीडियो ला। जी हाँ संगवारी हो, छोटे से छोटे चीज के लिए ध्यान रखे जाथे कि गलती से भी गलती नहीं होना चाहिए। और बहुत ही सफाई ढंग से गाना में जो डिमांड हे वही दिखाए जाथे पब्लिक ला। संगवारी हो, एमे पूरा टीम हवय, कैमरामैन, डायरेक्टर, असिस्टेंट डायरेक्टर, कार्यकर्ता, प्रोड्यूसर सर, पूरा के पूरा टीम ला पानी में उतार दे हवय। जी हाँ संगवारी हो, बताना चाहता हूँ, ये मेन रोड है, जहाँ में पब्लिक देखत हो आप मन, पूरे वीडियो के आनंद लेवत हवय। त ले संगवारी हो, आज के अतके ही। जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो। जय जोहार, राम राम।